ਇਹ ਸ਼ੂਗਰ ਮਿੱਲ ਹੈ ਜਿਹੜੀ, ਇਹ ਕੋਆਪਰੇਟਿਵ ਮਿੱਲ ਹੈ। ਇਹ 25 ਰੁਪਏ ਗਜ਼ ਜ਼ਮੀਨ ਸਾਡੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਇੱਥੇ ਦਿੱਤੀ ਸੀ ਉਸ ਵੇਲੇ ਕਿ ਸਾਡੇ ਇਲਾਕੇ ਦਾ ਵਿਕਾਸ ਹੋਊਗਾ। ਇਹਨਾਂ ਨੇ ਉਸ ਮਿੱਲ ਨੂੰ ਬੰਦ ਕਰਨ ਲੱਗੇ ਹਿੱਸੇਦਾਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਕੋਈ ਸਲਾਹ ਮਸ਼ਵਰਾ ਨਹੀਂ ਕੀਤਾ, ਨਾ ਤਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਜ਼ਮੀਨ ਦਿੱਤੀ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਅਤੇ ਨਾ ਹੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਪੈਸੇ ਦਿੱਤੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ। 2004 ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਦੀ ਅਖਬਾਰਾਂ ਵਿੱਚ ਖਬਰ ਛਪੀ ਸੀ ਵੀ ਇਹਨੇ ਇਹਦਾ 13 ਗੁਣਾ ਵੱਧ ਪ੍ਰੋਕਿਓਰਮੈਂਟ ਹੈ ਇਸ ਮਿੱਲ ਦੀ। ਅਤੇ 2006 ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬੰਦ ਕਰਤੀ ਕਿ ਜੀ ਫੇਲ ਹੋ ਗਈ ਅਤੇ ਘੱਟੇ ਵਿੱਚ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਤਾਂ ਅਸੀਂ ਇਹ ਹੈਰਾਨ ਹਾਂ ਕਿ ਜੇ 2004 ਵਿੱਚ ਇਹ 13 ਗੁਣਾ ਕੰਮ ਕਰ ਰਹੀ ਸੀ ਅਤੇ ਇਹਦੇ ਕੋਲ 5 ਲੱਖ ਬੋਰੀਆਂ ਪਈਆਂ ਸੀਗੀਆਂ ਐਕਸਟਰਾ ਅਤੇ ਇਹ ਕਿਰਾਏ 'ਤੇ ਗੋਦਾਮ ਲੈ ਰਹੀ ਸੀ, ਤਾਂ 2006 'ਚ ਫੇਲ ਕਿਵੇਂ ਹੋ? ਇਹਦੇ ਜਿਹੜੇ ਆਖਰੀ GM ਆਏ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੇਲੇ ਮਿਸਮੈਨੇਜਮੈਂਟ ਬਹੁਤ ਚੱਲੀ, ਉੱਥੇ ਕਰਪਸ਼ਨ ਵੀ ਬਹੁਤ ਹੋਈ ਵੀ ਮਸ਼ੀਨਰੀ ਅੰਦਰ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਪਈ ਹੈ ਅਤੇ ਜਿਹੜੀਆਂ ਪਲੇਟਾਂ ਜਾਂ ਉਹਦੇ ਪਾਈਪਸ ਹੁੰਦੀਆਂ ਉਹ ਹਰ ਸਾਲ ਹੀ ਬਦਲਦੇ ਆ। ਤਾਂ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਆ ਵੀ ਜੀ ਪਾਈਪਸ ਅਤੇ ਪਲੇਟਾਂ ਗਲ ਗਈਆਂ। ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਇੰਜੀਨੀਅਰ ਲਾਲ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਹਰ ਸਾਲ ਮਿੱਲ ਜਦੋਂ ਬੰਦ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਅਤੇ ਦੁਬਾਰਾ ਸ਼ੁਰੂ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤਾਂ ਉਹਦੀ ਓਵਰਹੌਲਿੰਗ ਹੁੰਦੀ ਹੈ ਅਤੇ ਉਹਨੂੰ ਖੋਲ੍ਹ ਕੇ ਸਾਫ਼ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਅਤੇ ਪਲੇਟਾਂ ਅਤੇ ਪਾਈਪਾਂ ਬਦਲੀਆਂ ਜਾਂਦੀਆਂ। ਅਤੇ ਇਹ 2-3 ਕਰੋੜ ਦਾ ਖਰਚਾ ਹੈ ਅਤੇ ਜਿਹੜਾ ਇਹ 15 ਕਰੋੜ ਠੇਕੇ ਦਾ ਦੇ ਰਹੇ ਹੈ, ਜੇ ਉਹ ਇਹ ਠੇਕਾ ਰੋਕ ਦਿੰਦੇ ਆ ਤਾਂ ਜੇ ਅਸੀਂ ਹੋਰ ਵੀ ਥੋੜ੍ਹੀ ਟੁੱਟ ਭੱਜ ਗਿਣ ਲਈਏ ਪੁਰਾਣੀ ਪਈ ਦੀ, ਤਾਂ ਵੀ 3 ਸਾਲ ਉਸ ਪੈਸੇ ਨਾਲ ਮਿਲ ਦੀ ਮੈਂਟੇਨੈਂਸ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ। ਫਰੀਦਕੋਟ ਦੀ ਸਹਿਕਾਰੀ ਸ਼ੂਗਰ ਮਿੱਲ 2006 ਤੋਂ ਬੰਦ ਪਈ ਹੈ, ਜਿਸ ਕਰਕੇ ਸੈਂਕੜੇ ਵਰਕਰਾਂ ਦਾ ਰੁਜ਼ਗਾਰ ਖੁਸਿਆ ਹੈ ਅਤੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਗੰਨਾ ਜਿਹੜਾ ਗੰਨੇ ਦੀ ਫਸਲ ਹੈ ਉਹ ਸੁੱਟਣ 'ਚ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਹੈ ਸੁਭਾਵਿਕ ਤੌਰ 'ਤੇ ਦਿੱਕਤ ਆਉਣੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋਈ ਹੈ। ਇਸ ਮਾਮਲੇ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਇਲਾਕੇ ਦੇ ਕੁਝ ਮੋਤਬਰ ਬੰਦਿਆਂ ਨੇ ਖੰਡ ਮਿੱਲ ਬਚਾਓ ਸੰਘਰਸ਼ ਕਮੇਟੀ ਦਾ ਗਠਨ ਕੀਤਾ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਜਾਂਚ ਦੇ ਵਿੱਚ ਕਈ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਅਜਿਹੀਆਂ ਗੱਲਾਂ ਸਾਹਮਣੇ ਆਉਣ ਦਾ ਦਾਅਵਾ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਜਿਸ ਦੇ ਪਿੱਛੇ ਕਿ ਇਸ ਖੰਡ ਮਿੱਲ ਨੂੰ ਬੰਦ ਕਰਨ ਦੇ ਪਿੱਛੇ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਸਾਜ਼ਿਸ਼ ਰਚੀ ਗਈ ਹੋਣ ਵੱਲ ਇਸ਼ਾਰਾ ਹੋ ਰਿਹਾ। ਇਹ ਮਾਮਲਾ ਉਸ ਕਮੇਟੀ ਨੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਦੇ ਧਿਆਨ ਵਿੱਚ ਵੀ ਲਿਆ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਉਸ ਕਮੇਟੀ ਦੀ ਇੱਕ ਅਹਿਮ ਮੈਂਬਰ ਡਾਕਟਰ ਜੀਵਨਜੋਤ ਕੌਰ ਇਸ ਵੇਲੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਮੌਜੂਦ ਨੇ। ਇਹ ਦੱਸੋ ਜੀ, ਮਾਮਲਾ ਕੀ ਹੈ ਖੰਡ ਮਿੱਲ ਦਾ ਸਾਰਾ? ਇਹ ਜੀ ਇਹ ਸ਼ੂਗਰ ਮਿੱਲ ਹੈ ਜਿਹੜੀ, ਇਹ ਕੋਆਪਰੇਟਿਵ ਮਿੱਲ ਹੈ। ਇਹ 25 ਰੁਪਏ ਗਜ਼ ਜ਼ਮੀਨ ਸਾਡੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਇੱਥੇ ਦਿੱਤੀ ਸੀ ਉਸ ਵੇਲੇ ਕਿ ਸਾਡੇ ਇਲਾਕੇ ਦਾ ਵਿਕਾਸ ਹੋਊਗਾ। ਅਤੇ ਇਸ ਤੋਂ ਬਿਨਾਂ 5-5 ਹਜ਼ਾਰ ਰੁਪਏ BDO ਸਾਹਿਬ ਨੇ ਫੰਡ ਵੀ ਇਕੱਠੇ ਕੀਤੇ ਸੀ, 500-500 ਰੁਪਈਆ ਦੁਕਾਨਦਾਰ ਦੇ ਕੇ ਇਹਦੇ ਮੈਂਬਰ ਬਣੇ ਸੀ, 100 ਰੁਪਈਏ ਦਾ ਗੰਨਾ ਦੇਣ ਮਗਰ 2 ਰੁਪਈਏ ਕਿਸਾਨ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਹਿੱਸਾ ਪਾਉਂਦੇ ਸੀ। ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਵੀ ਜਦੋਂ ਮਿੱਲ ਕਾਮਯਾਬ ਹੋਜੂਗੀ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਹਿੱਸਾ ਦੇਵਾਂਗੇ, ਸ਼ੇਅਰ ਦੇਵਾਂਗੇ ਪ੍ਰੋਫਿਟ। ਤਾਂ ਜਦੋਂ ਇੱਥੇ ਵਿਕਰਮ ਸਿੰਘ ਸੀਗੇ GM, ਉਦੋਂ ਇੱਕ ਵਾਰੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪ੍ਰੋਫਿਟ ਵੰਡਿਆ ਵੀ ਹੈ ਅਤੇ ਮਿੱਲ ਮੁਨਾਫੇ ਵਿੱਚ ਜਾ ਰਹੀ ਸੀ। 2003 ਦੀ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲ ਰਿਪੋਰਟ ਵਿੱਚ ਇਹ ਕਿਹਾ ਗਿਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ 5.25 ਲੱਖ ਤੋਂ ਵੀ ਥੋੜ੍ਹੀਆਂ ਜਿਹੀਆਂ ਵੱਧ ਖੰਡ ਦੀਆਂ ਬੋਰੀਆਂ ਪਈਆਂ ਅਤੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਸਟੋਰਿੰਗ ਕਪੈਸਿਟੀ ਹੈ ਨਹੀਂ ਗੀ ਅਤੇ ਅਸੀਂ ਇਸ ਲਈ ਬਾਹਰ ਗੋਦਾਮ ਲਿਆ ਅਤੇ ਉਹਦੀ ਇਸ ਕੀਮਤ ਮੁਤਾਬਕ ਸਾਨੂੰ 1.25-1.5 ਕਰੋੜ ਦੇ ਵਿਚਾਲੇ ਜੀ ਰਕਮ ਹੈ ਵੀ ਜਿਹੜਾ ਸਾਨੂੰ ਕਿਰਾਏ ਦੇ ਵਜੋਂ ਭਰਨਾ ਪੈ ਰਿਹਾ ਅਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਖੰਡ ਜਲਦੀ ਚੁਕਵਾਈ ਜਾਵੇ ਯਾਨੀ। ਅਤੇ 2004 ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਦੀ ਅਖਬਾਰਾਂ ਵਿੱਚ ਖਬਰ ਛਪੀ ਸੀ ਵੀ ਇਹਨੇ ਇਹਦਾ 13 ਗੁਣਾ ਵੱਧ ਪ੍ਰੋਕਿਓਰਮੈਂਟ ਹੈ ਇਸ ਮਿੱਲ ਦੀ। ਅਤੇ 2006 ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬੰਦ ਕਰਤੀ ਕਿ ਜੀ ਫੇਲ ਹੋ ਗਈ ਅਤੇ ਘੱਟੇ ਵਿੱਚ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਤਾਂ ਅਸੀਂ ਇਹ ਹੈਰਾਨ ਹਾਂ ਕਿ ਜੇ 2004 ਵਿੱਚ ਇਹ 13 ਗੁਣਾ ਕੰਮ ਕਰ ਰਹੀ ਸੀ ਅਤੇ ਇਹਦੇ ਕੋਲ 5 ਲੱਖ ਬੋਰੀਆਂ ਪਈਆਂ ਸੀਗੀਆਂ ਐਕਸਟਰਾ ਅਤੇ ਇਹ ਕਿਰਾਏ 'ਤੇ ਗੋਦਾਮ ਲੈ ਰਹੀ ਸੀ, ਤਾਂ 2006 'ਚ ਫੇਲ ਕਿਵੇਂ ਹੋ ਗਈ? ਤਾਂ ਇਹਦੇ ਜਿਹੜੇ ਆਖਰੀ GM ਆਏ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੇਲੇ ਮਿਸਮੈਨੇਜਮੈਂਟ ਬਹੁਤ ਚੱਲੀ, ਉੱਥੇ ਕਰਪਸ਼ਨ ਵੀ ਬਹੁਤ ਹੋਈ ਅਤੇ ਉਸ ਕਰਪਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀਆਂ ਸ਼ਿਕਾਇਤਾਂ ਦਿੱਤੀਆਂ ਗਈਆਂ ਉਹ ਮੌਕੇ ਦੀ ਜਿਹੜੀ ਐਡਮਿਨਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਕੁਛ ਨਹੀਂ ਕੀਤਾ। ਤਾਂ ਇਹ ਹੁਣ ਕਹਿੰਦੇ ਸੀਗੇ ਕਿ ਜੀ ਇਹ ਮਸ਼ੀਨਰੀ ਖਰਾਬ ਹੋ ਗਈ, ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਜਿਹੜੇ ਅੰਦਰ ਬੰਦੇ ਕੰਮ ਕਰਦੇ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਵੀ ਨਹੀਂ, ਮਸ਼ੀਨਰੀ ਇਹਦੀ ਵਧੀਆ ਪਈ ਹੈ ਅਤੇ ਨਵੀਂ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਦੀ ਹੈ। ਤਾਂ ਅਸੀਂ ਸ਼ਹਿਰ ਵਾਸੀਆਂ ਨੇ ਇੱਕ ਸ਼ੂਗਰ ਮਿੱਲ ਬਚਾਓ ਸੰਘਰਸ਼ ਕਮੇਟੀ ਬਣਾਈ, ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਅਸੀਂ ਇੱਕ ਰਿਪੋਰਟ ਤਿਆਰ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਮੇਰੀ ਡਿਊਟੀ ਲੱਗੀ। ਮੈਂ ਡਾਕਟਰ ਜੀਵਨਜੋਤ ਹਾਂ, ਪੇਸ਼ੇ ਵਜੋਂ ਮੈਂ ਡਾਕਟਰ ਹਾਂ ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਇਹ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਦਿੱਤੀ ਗਈ ਕਿ ਮੈਂ ਚੁਣਿੰਦਾ ਬੰਦਿਆਂ ਨੂੰ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਇਹਦਾ ਸਰਵੇ ਕਰਾਂ। ਤਾਂ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਇੱਕ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਸਾਡੇ ਇੰਜੀਨੀਅਰ ਲਾਲ ਸਿੰਘ ਕਲਸੀ ਮਿੱਲ ਵਿੱਚ ਕੰਮ ਕਰਦੇ ਸੀ ਉਹ ਸ਼ੁਰੂ ਤੋਂ ਲੈ ਕੇ 2004 'ਚ ਰਿਟਾਇਰ ਹੋਏ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਕਮੇਟੀ ਵਿੱਚ ਲਿਆ। ਸਰਵਨ ਸਿੰਘ ਸਰਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਆਪਦੀ 21 ਏਕੜ ਜ਼ਮੀਨ 25 ਰੁਪਏ ਗਜ਼ ਦੇ ਭਾਅ ਨਾਲ ਦਿੱਤੀ ਸੀ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਦੇ ਪਰਿਵਾਰ ਵਾਸਤੇ ਬਦਲਵੀਂ ਜ਼ਮੀਨ ਮੰਗੀ ਸੀ ਜੋ ਸਰਕਾਰ ਨੇ ਉਸ ਵੇਲੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀ। ਮੈਡਮ ਗੁਰਸ਼ਰਨ ਕੌਰ ਜਿਹੜੇ ਦੀਪ ਸਿੰਘ ਵਾਲਾ ਪਿੰਡ ਨੂੰ ਬਿਲੋਂਗ ਕਰਦੇ ਆ ਅਤੇ ਉੱਧਰ ਗੰਨਾ ਬਹੁਤ ਹੁੰਦਾ ਅਤੇ ਉਹ ਗੰਨਾ ਉੱਧਰ ਭੇਜਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀ ਕਿਸਾਨ। ਕਰਨ ਲੜਕਾ ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਪੜ੍ਹਾਈ ਕਰ ਰਿਹਾ ਕਾਨੂੰਨ ਦੀ ਅਤੇ ਉਸਨੇ ਸਾਨੂੰ ਕੰਪਨੀ ਐਕਟ ਬਾਰੇ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੱਤੀ।
तो सरदूल सिंह किसान जिहड़े किसान यूनियन विच भी सरगर्म है तो वह चाहते हैं कि बदलवी खेती होनी चाहिए है तो साडा पानी सु जाया नहीं होना चाहिए। तो मैं पंजाब मंच नाल भी रिलेटिड हाँ तो असी पंजाब के पानियां नूं बचाउण वास्ते संघर्ष कर रहे हैं कि साडे पंजाब दा पानी डूंगा जा रहा है। मैं पूछना चाहुंदा कि जिहड़ी तुसीं कमेटी बनाई कमेटी दा गठन कीता उहदी जो रिपोर्ट तुसीं मुख्यमंत्री नूं ते होर संबंधित अफसर साहिबान नूं भेजी है उह रिपोर्ट च की मुख तौर दे उत्ते आया सामने? उस रिपोर्ट दे विच इह आया भी मशीनरी अंदर बहुत वधिया पई है ते जिहड़ियां प्लेटां जां उहदे पाइप्स हुंदियां उह हर साल ही बदलदे आ तो यह कहें भी जी पाइप्स ते प्लेटां गल गईयां तो सानू इंजीनियर लाल सिंह कलसी ने दसिया कि हर साल मिल जो तो बंद हो जाती है तो दोबारा शुरू होंदी है तो उहदी ओवरहॉलिंग होंदी है तो उन्हूं खोल के साफ किया जाता है तो प्लेटां ते पाइपां बदलियां जांदियां तो यह 2-3 करोड़ का खर्चा है तो जिहड़ा 15 करोड़ ठेके का दे रहे हैं जे वह ठेका रोक देंदे है तो जे असी होर भी थोड़ी टुट भज गिन लईए पुरानी पई दी तां भी 3 साल उस पैसे नाल मिलदी मेंटेनेंस हो सकती है। दूसरी गल जिहड़ी पता लगी वह लगी कि इन्हां ने उस मिल नूं बंद करन लगे हिस्सेदारां दे नाल कोई सलाह मशवरा नहीं किया ना तो जिन्हां ने जमीन दित्ती उन्हां नाल ते ना ही जिन्हां ने पैसे दित्ते उन्हां नाल। फिर यह भी पता लग्या भी भोगपुर की मिल के हिस्सेदारां नाल भी गल होनी सी उन्होंने कानून के पक्षों वेखना सी भी साडे कोल मिल आई है असी लैनी है कि नहीं लैनी उन्हां दी भी कोई मीटिंग नहीं हुई। चौथी गल जिहड़ी सानूं पता लगी हुई सी कि इन्हां ने कोई भी कानूनी नोटिस किसी भी हिस्सेदार नूं नहीं भेजिया ते पंजवीं गल सानूं जिहड़ी पता लगी हुई सी कि इस जमीन तों चुप चाप पुड्डा दे हवाले कर दिता गया तो पुड्डा ने इस ते प्लाट भी कट दिते तो साडे शहर विच जिन्हां लोगों ने प्लाट लाए वह बेचारे आपका पैसा फसा के बैठे है तो हुण पुड्डा वापस भी नहीं कर रहा तो उन्होंने कब्जा भी नहीं मिल रहा क्योंकि जदों भी यह उत्थे कब्जा लैण की कोशिश करते हैं शहर वाले इसका विरोध करते हैं तो शहर वालियां दे विरोध करन मामला डिले तो जरूर होया पर यह इन्नी मोटी चमड़ी वाले नेता है कि कोई भी उस नीति नूं बदलन नूं तैयार नहीं है। तो 2014 दे विच 11/6/2014 नूं सुखबीर सिंह बादल की सरकार सी उस वेले तो इन्हां ने उदों एक फैसला करता भी इसकी जिहड़ी मशीनरी है वह चक्के भोगपुर भेजी जाए तो उदों भी इत्थे धरना लग्गिया सी तो उदों प्रोफेसर साधु सिंह ने भी इस धरने में भाग लिया सी उस तो बाद उन्होंने वो लिख के भेजिया या नहीं भेजिया मैं नहीं जानती या उन्होंने संसद में मुद्दा चक्या या नहीं चक्या वैसे असी उन्होंने तो मंग की सी भी तुसी ये मुद्दा संसद में उठाओ खंड मिल वाला। फिर उस तो बाद असी मतलब जदों भी ये मशीनरी लैन आउंदे है उदों ही लोगों का उत्थे धरना लग जाता है तो फिर ये रुक जाते हैं। हुण फिर उही होया भी सानू पता लग्या भी इन्होंने मशीनरी खोल ली तो 4 ट्रक भर के लै गए तो असी मीटिंग सदी मीटिंग दे विच असी कुशलदीप ढिल्लों नूं सद्या हाँ जी तो उन्हें कहा कि जी मैं तो मतलब ना सगों इस नूं उस कमेटी विच पवाया जिहड़ी कमेटी इस नूं शुरू करूगी मिल नूं तो असी कहा भी जे तुसी शुरू करवाउण वास्ते पवाया तो इहदा सर्वे होना है तो फिर जो मशीनरी चक के लै जाणगे तो सर्वे कहदा करनगे भी इह तां गल सही नहीं हैगी तां तुसी रुकवाओ तो उन्होंने साफ मना करता कहिंदे भी मैं मशीनरी चुकवाउण दे ऑर्डर विच मैं विघन नहीं पा सकता तो फिर उहदे विच तां सानूं इह लगदा है भी गल्लियां सी चंगियां आचारी बुरियां मनहक उसदा कालियां बाहर चिटवियां। तो हुण दूसरी जिहड़ी गल सीगी उह सी फिर असी कैप्टन अमरिंदर सिंह नूं भेजती मेल वह सहकारिता मंत्रालय भी उन्होंने को है उस तो बाद असी शुगर फैड के जिहड़े DP रेड्डी साहब है उन्होंने भी असी मेल भेजती तो हुण असी उन्होंने ये कहा भी क्योंकि तुसी कंपनी एक्ट 1961 की धारा 13 मुताबक काम नहीं किया हिस्सेदारां की मीटिंग नहीं कराई तुसी 2/3 मेजोरिटी नाल फैसला नहीं किया उन्होंने कोई कानूनी नोटिस नहीं दिता तुसी पुड्डा नूं जमीन नहीं दे सकते क्योंकि ये मिल लई जमीन खरीदी गई सी ते मिल बंद होने उपरंत मिल दे वारसा उन्होंने ही वापस की जानी चाहिए सी तो यह ना ही भोगपुर की मिल बारे साढ़े कोई जानकारी है भी उन्होंने मीटिंग हुई है तो यह सारा कुछ गैरकानूनी है तो गैरकानूनी होने करके इस नूं इत्थों ना चक्को तो इस मिल नूं इत्थे चलाओ साडी मंग है तो जे तुसी इस समान नूं चकदे हो तो यह चोरी समझी जाऊगी तो कानूनी कार्रवाई दे तुसी आप जिम्मेदार होंगे ये असी शुगर फैड नूं भी लिख के मेल पा दी है। तो अज मैं इधर आना सी ता उत्थे साड़ी पिछे मीटिंग हुई है उस मीटिंग दे विच सारियां किसान जथेबंदियां होर भी आस पास के इलाके तो भी लोग रल के असी एक संघर्ष कमेटी बनानी है वो संबंध में एक धरना असी 12 तरीक नूं दे चुके हैं वो विरोधी धिर के नेता सुखपाल सिंह खहरा भी शामिल हुए सी ते असी दस्ती रूप से अपनी ये रिपोर्ट की कापी उन्होंने सौंपी सी। 2-3 होर इस बारे गल्लां है कि ये मिल दे विच तकनीक है जिहड़ी वो नवीं है ये कहिंदे भी वो पुरानी होगी
नहीं उन्दे विच इत्थे नाल दी नाल बिजली बनती है जिहड़े इहदे विचों उस निकलदे आ समान होर जिहड़ा उन्होंने कहिंदे आ बगास ते प्रेस मड वगैरह वो जिहड़ियां चीज़ां है वो बगास नाल ही ये दो बॉयलर चलाउंदे आ वह बॉयलर दे नाल टरबाइनस चलदियां ते खंड दे नाल नाल ही बिजली पैदा हो जाती है 5 मेगावाट बिजली पैदा होंदी है पूरी शुगर मिल की कंजप्शन 4 मेगावाट है तो यह बिजली की कीमत 75 लाख तो 1 करोड़ रुपए बनती है जड़ा कि उन्होंने भरना नहीं पैंता तो बाकी दी 1 करोड़ बची वह पंजाब स्टेट इलैक्ट्रिसिटी बोर्ड में वेचते तो ये नाल मिल के अंदर तो बहर जी टैंपरेरी लेबर होंगी है 8 तो 10 हज़ार लोगों को रुजगार मिलता है भी किसी ने गन्ना लद्दिया किसी ने लाया कोई उत्थे चावल आया कोई रेहड़ी वाला आया कोई लद्दन आया कोई चलैन आया खंड चक्कन आए व्यापारी तो यह है तो इस तो बाद असी जो होर पड़ताल की तो सानू यह पता लग्या कि ये अखीरले 2 सालों के इत्थे करप्शन बहुत वध गई सी तो किसान शिकायतें करने के बावजूद भी प्रशासन ने उस करप्शन को नत्थ नहीं पाई तो काफ़ी दुखी हो गए उन्होंने दसिया भी साड़िया ट्रालिया समय सिर नहीं सी लाउंदे सानू पैसे नहीं सी समय सिर दिंदे तो साढ़े ट्रकों पर कट ला लेंदे सी तो असी फिर इन्हों पुछया मिल वालियां नू तो उन्होंने कहा भी जी कट उदों लगती जो ये गन्ना साफ करके नहीं सी लाउंदे या ये आक ले आउंदे सी तो उन्होंने कहा भी जी जिहड़ी वह हुंदी सी आक हुंदी सी उहदे सानू इतराज़ नहीं सी हुंदा जो करप्शन वधी है उदों साडा 1000-1000 रुपया ट्राली का कट्टन लग गए कदे कदे 2000 भी कट लेंदे सी ट्राली मगर तो फिर साढ़े पल्ले कुछ बचता नहीं हुण अगला जो 12 तरीक नूं तुसीं धरना दे चुके हो उस तो अगला जिहड़ा तुहाडा की एक्शन है मुख्यमंत्री कोल भी शिकायत कर चुके हो कि अदालत जाओगे की जाओगे संखेप च मैं चाहूँगा तुसीं तो असीं हुण कैप्टन साहब ने जिहड़ी साडी ईमेल गई है वह सुपरिंटेंडेंट गुरप्रीत सिंह नूं मार्क की है कि कानूनों के मुताबिक इस नूं देखा जाए शुगर फैड नूं भी असी ईमेल पाई है असी उन्हां दे जवाब की उडीक कर रहे हैं तो असी यह वेखांगे भी ये दोबारा उत्थे कोई छेड़खानी ना करन ते दोबारा कोई चीज़ ना चक्कल जान उत्थों ते जिहड़ी अज दी मीटिंग है उस विच बाकी फैसला होगा भी अगली कार्रवाई की कीती जाऊगी जिस विच मैं अज शामिल नहीं सी ते इस करके उहदे बारे मैं अजे नहीं जानदी भी की फैसला होया पर यह संघर्ष जारी रहेगा असीं इहनूं मिल नूं जान नहीं देवांगे साडे खून पसीने नाल बनाई हुई मिल है साडा पानी डूंघा हुंदा जा रहा है धरती बर्बाद हो रही है तो गन्ना घट पानी नाल उगदा है तो यह पोल्यूशन भी नहीं करता तो यह साड़ी मेरी कैप्टन अमरिंदर सिंह बेनती है भी इनू तुसी ध्यान नाल साड़ी रिपोर्ट नू पढ़ो जिहड़ी पहली रिपोर्ट है उस दे विच जीएम ने लिखिया सी कि इत्थे गन्ना नहीं हुंदा तो असी तुहानू सबूत पेश कर सकते हैं भी गन्ना लोगों ने खड़ा खेतों के साड़िया तो हुण जे गन्ना नहीं हैगा तो इस करके नहीं हैगा कि मिल बंद हो गई है तो जे तुसी हुणे ऑर्डर कर दिंदे हो कि मिल स्टार्ट हो जाएगी तो पैडी की बजाय लोग गन्ना बीजणगे तो अक्तूबर में मिल शुरू हो सकती है सो कैप्टन अमरिंदर सिंह जी मेरी तुहानू बेनती है कि तुसी यह मिल चालू करन दे ऑर्डर छेती तो छेती दे दिओ ताकि ऐसे सीजन साडी मिल शुरू हो सके तो मशीनरी शिफ्ट करनी बंद करवाओ शुक्रिया।